अब हमन ससुर बन गए हन यार, अइसने थोड़ी हे। लड़त नहीं हूँ, लड़वात हूँ मैं। साहू परिवार में पहुंचे जी संगवारी हो। चलो, नमस्कार, जय जोहार संगवारी, मैं आप मन के मणि शंकर। और संगवारी हो, आज मैं ह पहुंचे हूँ छत्तीसगढ़ के छॉलीवुड फैमिली के दिनेश साहू जी। हाँ संगवारी, दिनेश साहू जी के ओखर लड़का के जो है शादी में पहुंचे हुए हैं। जी हाँ संगवारी हो, स्पेशल ये होने वाला है कि छॉलीवुड के जितना भी कलाकार हैं और जितना भी आर्टिस्ट हैं, सिंगर है, गायक है, पूरा सब यहाँ पहुँचने वाला है। तो कौन कौन पहुँची पूरा दिखाबो और शादी के भी वीडियो दिखाबो। तो आप मन हमारे साथ में वीडियो में बने रहा। दिनेश साहू नहीं चिन्हत हो तो आप मन देख सकत हो, कई सारा एल्बम में काम कर चुके हैं। आप ये दे जगमग जोत जले, ये दे हरे, यहाँ के चारों तरफ से दृश्य आप मन दिखात हूँ, देख सकत हो इस तरीका से यहाँ पर पूरा माहौल हवय जबरदस्त तरीका से। इधर स्टेज भी हवय, देख सकत हो। और संगवारी हो, यहाँ पास देख सकत हो, छॉलीवुड फैमिली बहुत ही बेहतरीन तरीका से लिखा है। यहाँ पास देख सकत हो आप मन ऊपर ला, दिखात हन हमन पूरा। और फाइनली संगवारी हो, देख सकत हो छॉलीवुड इंडस्ट्री के हमर सुनील सोनी जी दिखाई पड़त हे। सबसे पहले आप सबो झन ला दीपिका सिंह के राम राम, जय जोहार। और बहुत अच्छा लगत हे, वेडिंग अटेंड करे बर आए हूँ मैं हा। और सबसे पहले मैं दोनों झन ला बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ। आज से दोनों झन के नवा जीवन स्टार्ट होवत हे और बहुत अच्छा दिन भी है, वैलेंटाइन डे के दिन है। तो बस भगवान से यही दुआ है कि दोनों की जोड़ी हमेशा सलामत रहे, दोनों झन हमेशा खुश रहे। और बहुत बहुत ढेर सारी बधाई। और साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद, वो हा मोला अपन घर के शादी में इनवाइट करिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पृथ्वीराज साहू और आज दिनेश भैया के लड़का के शादी में आए हूँ। बहुत खुशी महसूस होथे कि आज शादी में शरीक होए हूँ और बहुत बहुत बधाई दिनेश भैया ला। ये हमर छॉलीवुड परिवार के तरफ से एक अलग ही अंदाज लगत हे यहाँ पे शादी के समारोह में आशीर्वाद दे बर आए हैं। तो आप मन के शादी जैसे कि यहाँ होवत हे, तेकर एंजॉय करे बर मिलही आप मन, सब बाकी कलाकार से मुलाकात होए बर मिलही। तो आज के ये शादी समारोह में सब हमर छॉलीवुड के बहुत से कलाकार आए हुए हैं, तो आप मन भी आशीर्वाद देवो हमर बेटा ला, दिनेश भैया के लड़का ला। मोर बहुत पुराना पहचान है दिनेश से। मैं फर्स्ट एल्बम शायद वो मोर साथ करे रहिस हे कि सुन्ना होगे फुलवारी, आप लोग शायद याद होही, जी, जी। जेमे, है ना, जेमे प्रीता जैन और करण खान भी रहिस हे। तो वहाँ से हमर शुरुआत होय रहिस हे फिल्म में। फिर धीरे धीरे फिर फिल्म के तरफ बढ़ेन तो मया दे दे मया दे दे में शायद कहीं पे एक छोटे मोटे रोल ऐसे शुरुआत होइस। बहुत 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 आशीर्वाद है, मैं देख के तो आगे हूँ। और दिनेश भाई के आज एक लिए बहुत बड़े बात है कि आज ओकर लड़का के शादी होत हे, है ना। सब ला बहुत बहुत बधाई। सर, अपन परिचय दे दो। मोर नाम भूपेंद्र साहू है। मैं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 2000 से शायद हूँ, है ना। मया दे दे मया ले ले, परदेसी के मया, फिर ओकर बाद तोर मया के मारे, ओकर बाद दो चार और फिल्म बनाया, अभी रिसेंटली दईहान बना रहे हूँ। और बाकी वीडियो एल्बम तो बहुत है, बहुत बढ़िया है। आज बहुत अच्छा है, साहू जी हमारे बहुत अच्छा अरेंजमेंट करे। दिनेश साहू खुद अपन आप में हीरो है और ओकर बेटा बहुत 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 धन्यवाद है और बहुत बहुत बधाई है, काबर के अच्छे इंतजाम भी करे है। ओकर बेटा के शादी है। दिनेश साहू मोर कम से कम 20 साल के मोर पुराना दोस्त है। अब बहुत दिल के बहुत साफ और बहुत अच्छा इंसान है। ओकर बेटा साकेत और बहू लक्ष्मी ला बहुत बहुत बधाई है। और मैं ओकर से जी घूमत फिरत आए हूँ, बहुत दूरिया रखे जरूर, लेकिन बहुत अच्छा इंतजाम है। सर, एल्बम करे हूँ, गाना खर करे ओकर, कौन सा गाना सर? छत्तीसगढ़ी में गुल गुल भजिया खा ले। अरे वाह। बहुत फेमस गाना है, करे हूँ, मैं बनाए भी हूँ। और मैं अभिषेक मूवीज वर्ल्ड के ओनर हूँ। बहुत जल्द देखे मिली, इतना जल्दी देखे मिली कि बहुत बढ़िया कॉमेडी सीन देखे बर मिली। अच्छा, पिक्चर के नाम ला बताओ कि नहीं बताओ? अभी नहीं बताओ, काबर के हल्ला हो जाई, अभी भीड़ लग जाई, तुमन ला अलग से बढ़ा के तुमन के प्रेस कॉन्फ्रेंस में। चलो सर, धन्यवाद। बहुत दुल्हन ला का बोलना चाहते हैं, बताइए। दूल्हा दुल्हन ला बहुत बहुत, आज वैलेंटाइन डे, क्या? वैलेंटाइन डे के दिन एकर मन के आज शादी होए, एकर सेती बहुत बहुत इमन ला बधाई। बॉलीवुड के जान पहुंच गए हे, संगवारन सर भी आ चुके हे। बहुत ही जबरदस्त एक्साइटेड, मजा आ गया संगवारी हो, आप देख के तो क्या बात है भैया, एकदम। त संगवारी हो, सब झन ला जय जोहार हे। अउ आज हमर संगवारी, हमर छत्तीसगढ़ के एक बेहतरीन कलाकार, दिल के एकदम साफ और एकदम सच्चा इंसान, मोर शुरुआत के साथी जेन हवय भाई दिनेश, दिनेश के घर मा ओखर बेटा के शादी होवत हे, बिहाव होवत हे, मतलब बहुत ज्यादा खुशी के बात हे। अउ अभी मैं एला गले लगत लगत बोले रहे हूँ कि दूल्हा तिही लगत हस यार। ये सब आप मन के प्यार दुलार आशीर्वाद हे। आज तो बहुत खुशी के दिन हे कि मोर बेटा, बेटा मतलब एकर से बड़े खुशी नहीं हो सके। नहीं हो सके, सही बात हे। खूब आशीर्वाद हे, खूब तरक्की करे मोर बेटा। बहुत बहुत ओखर खुशहाल दाम्पत्य जीवन चले, एखर हमन आशीर्वाद देवत हन। अउ हमन ससुर बन गए हन यार, अइसने थोड़ी हे। सही बोलिए। सही, बहुत बहुत। ये मोला अइसे लगथे कि अब सेवा करने के लिए आ गई। हाँ, अब तो बहू आ गे भाई, बहू आ गे हवय। अउ अतका जवान जवान ससुर मन आप मन ला ये देखे ला मिली। जल्दी दादा बने। भाई, आप ला बहुत बहुत बधाई। शुक्रिया भाई, शुक्रिया। पहला बेटा के बिहाव होवत हे। छालीवुड परिवार के सदस्य के ये पारिवारिक आयोजन हे, तो एकर से बढ़ के अउ का हो सकथे कि हम छालीवुड के परिवार यहाँ मिले हन, अउ दिनेश भाई, ओकर लइका, हमर लइका, मोर भतीजा, हमर भतीजा समान हे वहाँ, अउ हमर बहुत पुराना पारिवारिक संबंध हे दिनेश भाई के अउ हमर। तो हम ये माहौल ला अउ आज के आयोजन ला बहुत अच्छा से एंजॉय करत हन। अउ हम सब छालीवुड के ओर से दिनेश भाई अउ पूरा परिवार ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं हे। अउ बेटा ला नव दाम्पत्य जीवन के बहुत अच्छा से गुजरे, ओकर बर हमन सब मंगल कामनाएं करत हन। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन यहाँ का माहौल हे, और ये देख सकत हा संगवारी, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार सुनील सोनी जी के घर वाइफ मोनिका जी, देख सकत हा आप मन यहाँ पहुँचे हुए हैं। दिनेश जी की जो सुपुत्र है चिरंजीव संकेत जी, ओकर बहुत ही सुंदर मांगलिक समय में ओकर विवाह में मैं शामिल होए हूँ। अपन पूरा कलाकार मन, भाई मन हे भी साथ में, करण खान, सारा बधाई, बहुत सारा। किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख ले ना हमें यहाँ, चल घूम के आए हम। चल इश्क लाए, चल इश्क लाए, चल। में आए हुए हैं, हमको बहुत अच्छा लग रहा है क्योंकि सारे छॉलीवुड कलाकार आए हुए हैं, हमारे सुपरस्टार करण सर आए हुए हैं और अशोक तिवारी सर लोग आए हैं, तो उनको बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूंगी और बहुत मजा आ रहा है। बहुत अच्छा अवसर हे, हमर साहू परिवार में एक सदस्य के बढ़ोतरी होए, अउ एक से दो होही, चार होही, 10 होही। ये समझ लो कि अब साहू परिवार अउ बढ़ने वाला है और बहुत अच्छा ये खुशी का अवसर है। और अइसन समय मोला तो बारात में ही शामिल होना रहिस हे, लेकिन शूटिंग भी चलत हे और चुनाव के कार्यक्रम भी चलत हे। त अभी मैं अभनपुर से चुनाव के कार्यक्रम ल निपटा के आए हूँ। थोड़ा विलंब हो गया, ओकर बर क्षमा चाहूंगा। नहीं, कोई बात। इलेक्शन लड़त हव का? लड़त नहीं हूँ, लड़वात हूँ मैं। मोर डहार ले, हमर मित्र देवेंद्र साहू जी के डहार ले, महानंद परिवार के डहार ले बहुत बहुत बधाई, शुभकामना।